लगा है सूत गेलै हमर मर्दनवा। आउ हम जखनी से अलियै है तखनी से अपन लभरवा से नहीं बतियलियै है। उ अलगे के बकायल होते बतियाए लगी, जरी मनी बतिया लही, सूत गएबे कले है। हेलो, कैसन ही रे? अरे मर्दनवा हमर बगले में सुतल है, तनी धीरे धीरे बोली है। आएंगे तो गेना जे ससुररिया हमरा तनी कोई याद वाद नहीं आवो होगे। अरे याद नहीं आवो है, याद आले है तब ना फोन के लिए हुआ। जखनी से जगले हलो, अभी सुतल हुआ तो सोच लियो कि फोन कर लियो, तो फोन कर लियो हुआ। अच्छा ठीक हो, अब रखो ही हो, नहीं तो जगता हूँ तब पहले दिन ही घर में महाभारत हो जीतो। अबे तू रतिया में केकरा से बतियावी गे? अजी कहाँ केकरो से बतियाही है, तू सपना रहलो की? तू का सोच रहली? हम सोच गेलियै सब तो ड्रामा देख रहली। रोक, अभी हम अपन मैया के बुलाव रहियो आ अभी तो ड्रामा खत्म कर रहियो। गे मैया, मैया, अगे मैया। आय अगे केने गेली गे? अरे की होलो बेटा, काहे रतिया में चिल्ला रहनी रे? देख कर लीला, हम एकरा तोरे ना रहबो। की होलो रे, की होलो? लड़की निमन नहीं मिललो की? ना मैया, ई ठीक ना हो, ई लड़की दो नंबर है। हे देखा, हमारा बारे में उल्टा पुल्टा नहीं बोला। देखिए के ना शादी कर हो कि बिन देखले शादी कर हो। अच्छा बेटा ई बताओ। हां बोल मैया। म्यूजिक बाय टिंकू तूफान। कैसन हको बेटा कन्हैया के विचार रे, काहे लागी कान रहले हमू ढाकार रे। बोल, अरे बोली ने रे बेटा। कैसन हको बेटा कन्हैया के विचार रे, काहे लागी कान रहले हमू ढाकार रे। लड़की ठीक नहीं मिललो की? आय की बोली? काहे रे बेटा की भेलो? अब कैसा हूँ रहे न पड़ता हूँ। जिससे बतियाती हूँ बचपन का फ्रेंड है, कैसे समझाऊं अनपढ़ गवार हसबैंड है। हमारा तो मामला गड़बड़ लागो हो रे बेटा। हमारा तो मामला गड़बड़ लागो जे मैया हम ना रखबो मोगी दू नंबर लागो। मैया हम ना रखबो मोगी दू नंबर लागो। ए देखिए, आप मेरे पे शक मत करिए। मेरे गांव का बहुत अच्छा को फ्रेंड है, हम उसी से बात कर रहे थे। उसके घर में कुछ प्रॉब्लम था, समझे? चुप, तू 2 नंबर है, 5 नंबर है, 15 नंबर है, तेरे साथ नहीं रहेंगे। एक रात बढ़िया हम रहती कुआर गे, ठीक नाही लागा हो कौ एकर व्यवहार गे। मैया हमरा गलत लड़की के साथ फंसा देली। अरे तो हमरा काहे बोलोही? मैं भी इस घर से हो गई हूँ परेशान जी, जैसा सोच रहे हैं वैसा नहीं है खानदान जी। अंश के बोलिया जोहर लागो हो, ऐसा नहीं है। पीयूष के बोलिया जोहर लागो हो, गे मैया हम ना रखबो मोगी दू नंबर लागो। गे मैया हम ना रखबो मोगी दू नंबर लागो। हको बेटा कन्हैया के विचार रे, काहे लागी कान रहले हमू ढाकार रे। लड़की ठीक नहीं मिललो की?